सेन जय गोर, जय सेवालाल। तो आजेर घण इंटरेस्टिंग टॉपिक छे। पछ जो लोक कछ से समाजेर लोक, अब मियाँ लोक काई कछ कन कतो, जो अंदोर देवेन अल्लाह न नमतो, वो काफिर कन कछ, दूसरे लोक कछ से काफिर। अन क्रिश्चियनेर लोक कछ अंदोर देवेन येसुन न नमतो, लारेर से शैतान कन कछ। अन जो बामण लोक कछ, हमाती मोटे कोई छेनी धरती पर, हम काय को माते माती हुए छ, लारेर से हेटे टांगेती, हेटेती हुए हनु कन कछ कजोवा। जो ओर माई गोरेरो इतिहास देखा आपण, ये धरती पर आपण अतरा मोटे लोक, आपण आवड़ा गोरूर इतिहासेमा संत, महंत, क्रांतिकारी, वीर योद्धा लोक कतरा वेमेले छ को एक हफ्ता आपण अंदोने हृदय लायरो आपणो ई छे, धर्मम छे। तो देखो सरू मोलवा दादा, मोला दादा, मोलवा दादा ती चालू होतो। पिटागोर, डेमा गुरु, हेमू भुक्या, वादा लावडिया, पिता पालत्या, सावंत दादा, हेमूलाल महाराज, शशांक सोमला, बहादुर भुक्या, वीर इस्लावत, केशा जंगी, सोमा भंगी नायक, हीरा रावण, रंजिया गबरू, आला उदल, भगवान दास वडतिया, रामजी नायक, भीमा नायक, जलकारी बाई, धर्मी दास बाबा, लकीशा बंजारा, गुरु गोविंद सिंग, सेवालाल महाराज, जेता भाया, राजा भोज, मोहन नायक, सेना नायक, हाथीराम बाबा, मिट्टू भुक्या, दुर्गादास महाराज, गोपीचंद महाराज, तारा सिंग महाराज, वीरनाथ वडत्या, गोपीचंद महाराज, बधु नायक, पुरिया नायक, हपा नायक, उमला नायक, नंदू इस्लावत, लच्चा मूड, लखू खेतावत, रूपा रामावत, लकमा जोगी, भीला कारभारी, भोज्या जाधव, त्यागी योधा जेतालाल, सुखलाल महाराज, कसन सिंग महाराज, रामचंद महाराज, मिल्खा सिंग महाराज, लालचंद लाल, कसल सिंग नायक, वेरसी इस्लावत, झापा भगत, बानालाल वीर, रेवा नायक, खेमा नायक, बद्री नायक, जयमाता फत्ता, लोकालाल महाराज, तलचीदास महाराज, मोती माता, रामचंद सात, सूरा सात, श्री ईश्वर सिंग महाराज, ठाकुर नायक, धर्मी सात, दुर्गा नायकण, तपसू भील, वसंतराव नायक, रामराव नायक, तार देखस तो रामसिंग नायक, काशीनाथ नायक। तुणी आज आवडा वीर योद्धा सारी भारतेर कोनी प्रपंचमेन फरमेल जो कोण आपण समाजेर लोक छे, एरमाई आपणेन 5% भी आपण लोकुन मालम छेनी। आपणो चरित्रान ये काई करमेले छ को पिटागोरेती, आपण डेमा गुरुती, अबे तुणी काशीनाथ नायक, आपणो नायक, आपणो भिया काई किदो छ को ये समाजेन, ये दसेक मालम करलेर चीज छे, म एन लेंथी वेजाच कन थामू छू। जय गोर, जय सेवालाल।